Dear friends, devotees and divine seekers, this video is a gentle call from the energy of abundance itself. As we begin this sacred Lakshmi Kubera Puja, know that you are aligning with the divine frequency of wealth, peace, and prosperity. Let this journey mark the beginning of a new flow of blessings in your life, starting this Diwali and continuing it for the next 48 days. If you have already watched the separate setup video that was posted in a separate part and are familiar with the preparation instructions that I'm going to talk about in the next few minutes, you can skip this introduction and move directly to the start of the puja, beginning with the Shanti Mantra. To help you remain completely focused during this sacred puja, we have chosen not to include any advertisements or interruptions in the middle of the video. Please enjoy this divine experience in a complete, peaceful, and with a lot of devotion. Today we invoke the grace of Mahalakshmi, the goddess of abundance, and Lord Kubera, the celestial treasurer who guards prosperity. Through sacred sound, devotion, and intention, we open up our hearts to receive divine wealth in all its forms, spiritual, emotional, and material. This puja follows a very simple yet powerful sequence. We begin with Shanti Mantra, invoking peace. Then we seek blessings from Lord Ganesha to remove any obstacles. Next, we go to Mahalakshmi. We recite Lakshmi Gayatri Mantra, inviting goddess radiance. Then we chant 108 times Kubera's Mantra, the heart of this ritual. Finally, we offer Arati and close it with the Shanti Mantra, sealing peace and prosperity. Before we begin, sit comfortably. You might light a diya or a candle. If you have a small bowl of coins, keep it nearby. If your setup is not ready today, that is perfectly fine. Do not worry, but get started. Use this video to guide you through. Begin the chant now, set up the altar over the next couple of days, and continue the puja. You don't want to miss this opportunity. This puja continues for the 48 days, giving you ample time to build your sacred space. During the chanting, avoid background music or any other distractions. Let the mantra vibrations and the gentle sound of coins dropping fill your surroundings. Together, they create a resonant frequency that attracts abundance and harmonizes your mind with wealth and energy. You may chant loud, repeat mentally, or simply listen to this mantra with awareness. Each sound clarifies and carries forward divine power and intention. Let us now begin this sacred journey with peace in our hearts and gratitude in our souls. We begin with the Shanti Mantra, invoking peace within and around us. Om Sahana Bhavatu Sahanau Bhunaktu Sahaviryam Karavavahai Tejasvinavadittamastu Ma Vidvishavahai. Om Shanti Shanti Shanti. Om, may we be protected together, may we be nourished together, may we be work together with great energy, may our learning be brilliant and effective, may there be no animosity between us. Om, peace, peace, peace. We now invoke Lord Ganesha, remover of obstacles and granter of wisdom. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Om. Next, we honor Goddess Lakshmi, Mahalakshmi, through Lakshmi Gayatri Mantra.
ॐ महादेव्याय च विद्महे विष्णुपत्न्याय च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. Now we begin the 108 Kubera Mantra chants. With each repetition, feel golden light surrounding you. If you wish, drop out coin in your bowl as an offering of gratitude. With every chant, either you hear or recite, imagine prosperity flowing towards you like a river of light. You are in alignment with abundance. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye Ashtalakshmi Mama Grihe Dhanam Puraya Puraya Namaha. Om Hreem Shreem Kreem Shreem Kuberaye
अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै
अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै
अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायै अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। We have now completed the 108 sacred chants of Lord Kubera. Feel the divine energy settling within you, calm, bright, and prosperous. Let us now offer Arati, symbolizing light, dispelling darkness, and inviting wealth and joy within our lives. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। I pray that this puja brings you and your family all forms of prosperity, good health, wealth, and happiness. May every member of your household and everyone close to you be blessed with peace, growth, and contentment. May the Almighty grant your sincere wish for prosperity and abundance. Thank you for taking this time to perform the puja with devotion and faith. May these divine vibrations stay with you always. If you felt the divine energy during this puja, share this video with your friends and loved ones so that they too may receive the grace of Lord Mahalakshmi and Kubera. Spread the light of prosperity to others as well. Om Shanti, Shanti, Shanti.